ओहो, थारे के सामे दे, माउन तो दे ओटे, जे इयां सामे दे तो घर कोन पाटजे के, ठा कोन पड़जे के थाने घर को सिस्टम है। आप ऊप कने कोन राखे, होले सी लागे माउन दे दे, अर माउन यां के राख्यो बीं ने तो मैं ही बळा देस्यूं। अच्छा? अच्छा कोनी, थाने विश्वास ना होवे नी, तो मैं थाने रंगे हाथा पकड़ा दूं पीसा देता। कोई नी, प्रूफ दिखाओ मन्ने। आपां तो प्रूफ बिना काम ही कोन करां, मन्ने ठा है भई इयां कोई माने ही कोनी आजकल प्रूफ बिना। प्रूफ दिखा दो मन्ने। मैं माऊ ने रिप्या देता दिखा दूं भाई का तू। हाँ, दिखा दो। थे कोन देख्या नी? अहं, कोन देख्या। चलो, अबकाल देसी नी, जो मैं पकड़ाऊंगा, थे सागे घर में रहो, तो ही थारूं कोन पकड़ीजे, मैं पकड़ा के दिखा दूंगा। कोई नी, देखांगा। ठीक है, याद राखियो, आज ही अभी घंटा मां दिखाऊं थाने। ठीक है। कमाल है, पीसा सारा माऊ ने टेके, अर मन्ने ए ल्यागे बिस्कुट सा चार अर बुलावे। कोई बात कोनी, अर ऊपर ऊं बाना और लगावे के लाड राखूं। कोई नी, ल्यो, आज देखां फेर। कियां दमो दम हो रह्यो है? बस पूछ ही ना यार, गर्मी में बुरा हाल है। और तू कियां बैठ्यो अठे? अरे मैं तो वो छोरो स्प्रे ल्याण घाल्यो बीने यार, के देर हो गया है कोनी, उडीकूं बीने, स्प्रे करां, तेलियो पड़ रह्यो है। अच्छा, इयां के? और यार। मैं तो यार तेले घर कानी जावो। कियां? वो भूरियो है नी? हाँ। बने कोई 500 रुपया दिया है। अच्छा। बिने गेड़ो लगे तो माऊ दे देई। अच्छा, माऊ को लेड़ा के? हाँ, चल तू मिल ही गयो, तू ते रुपया माऊ दे दे 500। चलो ले, माऊ ने मैं दे दूंगा, कोई नी, चलो। कोई भूरिया ने दिया होला बाऊ उधारा? हाँ, ले बा, आपकी सौ हिसाब है बाऊ। हाँ, सही है। तो पुगता कर दे, ठीक है? कोई नी, कर दूंगा भैया, मैं स्प्रे करके जाऊंगा घरे, फिर दे दूंगा। स्प्रे ना करी, तू पहला ही दे यार, फिर वो भूरियो मन्ने जाणता ही ओळमो देलो। तो मैं स्प्रे करके उठ जाऊंगा यार। बिने पूछ ले फोन करके, वो टाइम लगासी, तू पहला ही दे, चंगो। चलो ठीक है। और यार फिर वो भूरिया के नीचे ही तो जुड़े है रुपया। चलो ले, कोई नी, दे जाऊंगा। हाँ, वो कर दे याद करके। और कोई नी, कोनी भूलूं, दे जाऊंगा। ठीक है, चंगो। ठीक रे माऊ। अरे बेटा, बथलियो साफ करियो है। खेत ऊं कियां आ गयो तू? अरे वो भूरिये तेरे कोई 500 रुपया लेड़ा, बे पुगाया है, देण आयो। भूरियो? हाँ। अरे बेटा, भूरियो कद ले गयो? याद ही कोनी। मेरे तो याद कोनी बेटा। तो इयां तो फिर सारे गांव ने रुपया बांट दे, फिर तो याद ना रहसी, फिर तो लोग खा जाएगा, देसी कुण? ले बेटा, के ठा, चलो पुगाया तो अच्छो ही है। मेरे तो याद कोनी, वो बेचारो भलो है जिको दे गयो। कि याद राखे कर माड़ो मोटो। चलो ठीक है बेटा। अरे बेटा, 500 रुपया तो चोखो वो दे गयो तो। अर स्प्रे को के होयो, स्प्रे कर दी के? ओ स्प्रे के, स्प्रे तो वो आयो कोनी अजे। मैं उडीकतो उडीकतो फिर मेरे को वो रुपया पकड़ा गयो, मैं पहला माऊ ने रुपया दे आऊं, स्प्रे तो बाद में हो जाएगी, वो आज ही ने कर ल्यांगा। ओ भाभी, जल्दी आओ, मैं माऊ ने रुपया देता दिखाऊं। हाँ, भाजी, चलो। भाजी टेक आवे रुपया। अरे बेटा, चिंता ही ना कर तू, अब तो मैं ये पीसा अलमारी में रख देस्यूं। मैं चलो ठीक है फिर तो। हाँ बेटा, बाकी पीसो तने ध्यान है, मेरे हाथ ऊं इन्ने बिन्ने कोनी हुए। नहीं, कोई नी, निगाह राखे कर माड़ी मोटी। अरे बेटा, तू ही है नी, ल्या के मने दे कर पीसा। और किने दूं तो मैं? हाँ, ले ठीक है, तू जावे है के? चलो ठीक है माऊ, वो स्प्रे वालो आ गयो सी, उडीकतो सी, मैं जाऊं खेत, ठीक है? ले चंगो बेटा, तू तो जा। और? अरे हिम्मत मार के आज नक्की कर दे। हाँ, कोई नी, कर देंगा। ठीक रे भैया। अरे की कोनी, करां टाइम पास हो। टाइम पास ना कर तू। हाँ। आज केला बंटां। अच्छा। केला खुआई भाभी ने। तू बड़ो मौको मारे यार, रोज की के मैटर हो? अरे मैं तो फिरतो रहूं यार, लंगर चालता रहे आजकल, तने ध्यान है। तेरा की काम ही कोनी बा। और लोग सेवा घणी करे। मैं तो धाप के खा लिया, अरे तने ल्या दिया, तू भाभी ने खुआ। चलो कोई नी, घरे जाऊंगा, ले जाऊंगा मैं। घरे कोनी, अभी खुआ दे, गळ जे केला, तावड़ो कितो पड़े, जा भाजा ले जा। चलो ठीक है। सारा भरया पड़ा है, वही खाली है। तो किन्ने घड़ा सा मत तुम्हारे है। ले, केला खा तू। केला? मौज कर। खा लिया नी केला, देखे के है तने गुटर गुटर। लियो भी, खा ल्यांगा। काम कर करके बिया भी आखता हो रहा, भूख लाग रही है। ले खा लिया ने, मैं तो खेत में ही ओसाण को मिले, जाऊं खेत में पाछो। ठीक है। के करो माऊ गर्मी में? अरे बेटा, करूं के हूं, तू चाणचक ई किन्नू आयो है? मैं तो संभाळण आयो, के करो थे? मैं तो आ बाटियां पर नाम देखूं, किंगा किंगा नाम लिख रहा है, दो बाटी रावता की आ रही है। थे तो ई माया मोह में ही पड़ गया। तो बेटा, तो क्यांग मां पड़ां? थे देखो, थके आओ, कित्ता ताजा होता, दिनों दिन बैठे आओ। थके आवां? हाँ, और के तो अड़ंगो तो सारो ल्या ल्या के वो भाईड़ो भाभी ने खुवाया हुआ है। अरे बेटा, इसो के खुआ दियो भाभी ने? भाभी ने केला और बिस्कुट और धपाऊ अड़ंगो ठोके, थाने के दे वो? अरे बेटा, पीसा तो मन्ने ही ल्या के देवे छोरो। अरे तो पीसा के थे सागे लेगे जीस्यो, थे जाओगा जब पीसा किन कन जीसी, आं कन जीसी, तो भाईड़ा ने तो ठा कोनी के भई माऊ ने पीसा देड़ा जे किने, माऊ के बाजार थोड़ी जे, पीसा तो अठे ही रवेला थारे जाए बाद। ओ भेळो होयोड़ो बांगे ही काम आसी। हाँ तो सही है बेटा, पीसो तो बेटां गे काम आसी। हाँ, तो खाण पीण की चीज थारे लागेली और के लागेलो? थाने बुढ़ापे में के चाहिए? खुराक चाहिए, ताकि 5 साल और टपा दियो थे। तो बेटा, बीनणी के खावे है इसो? बीनणी तो केला और बिस्कुट निरो अड़ंगो ल्या के दे भाईड़ो। हैं? ऐंठ के है, थाने ठा ही कोनी। केला खावे? केला खावे, और थे इयां बीत रहे और बीनणी देखो ताजी होवे। अरे रोण जोगा, मैं तो कदी कोनी देखी बीने केला खावती। अब दिखा दूं। कठे है, चाल दिखा दे। आजो। चाल। आजो, आजो, दबा दबा आजो। बा देख ल्यो। बा खाण लाग री। थाने ल्या के दिया के कदी? अरे बेटा, मन्ने तो कदी कोनी ल्या के दिया। तो फिर पीसा दे के बुला दे नी। सही बात है बेटा तेरी, आज तै मेरी आंख्यां खोल दी। अब थे शर्ट लेइयो, थे कह दियो बेटा पीसा तो बीने दे दे, खाण चीज मन्ने ल्या दे। चल ठीक है हाँ, बेटा। मैं जाऊँ, शर्ट लेइयो थे थारो। ले भई, तीन तो फेंक दिया, चौथो हो रह्यो। क्यों भावे इत्ता केला? भांडा पड़े है दो चार, ले साफ कर ले इत्ते, और कोई काम देखां, बाकी बाद में खा लेंगा। ए के करे बीनणी, काम लाग री है के? हाँ, भांडा हाथ फेरूं। ए फेर ले, फेर ले, के तने जोर आवे है घणो ही, हाथी को सो डील पाळ राख्यो है तैं। तो फेर थने के दिक्कत है? ए दिक्कत क्यांगी है, भाई टिंगर ने हाथां पर कर राख्यो है तैं। घणो ही अड़ंगो ल्या के देवे तने खाण खातर। कदी केला और कदी बिस्कुट है, मेरूं छानी है के? तो मन्ने तो खाण खातर ही ल्याके देवे, थाने तो पीसा ल्याके देवे। ए पीसा ल्याके देवे तो मेरो जामेड़ो है, पीसा तो मन्ने ही ल्याके देसी, और के पड़ोसियां ने ल्याके देसी? अर पीसा को के मैं बाळूं हूँ बूढ़ा बारे? ए कोई अड़ंगो है तो खा ल्यूं, के मेरे ही हाडां पर चामड़ी आ जाए। तो खाण को के है, बंदो खा लेवे अर जाई आवे, पीसा तो काम ही आवे, 1 रुपयो ही कोन दियो आज ताई मन्ने। ए पीसा के सागे लेगे मरस्यूं तो मैं, पीसा को के करूं, चाटूं के पीसा ने? तो वे पीसा का सामान लिया करो खाण खातिर, मन्ने तो कोन दियो थे एक पंजी। ए तो मन्ने ही पूछ ले कर कदी, केला खाओ कोन खाओ? तो बे पड़्या केला, तीन ही चार केला खाया होगा मैं, बाकी तो बियां पड़्या, खा ल्यो थे। ए तीन चार थोड़ा है के, और के मन्ने खाऊ है तू? थने के खाऊं? अगर थने खा जूं तो फेर थारली तरियां रिप्या कुण खासी? ए रिप्या खाण ने मैं के एफडी करा दी? मेरे सागे तो बा हो री है, खाण पीण ने बांदरी, काम करने रींछ। तो फेर के हो गया माऊ, थार कन रिप्या है, दुनिया जहान को सामान लियाओ जाके थे, नी मैं चार केला मंगा लिया तो के हो गयो? ए कठूं दलडमूं लियाऊं सामान है। अरे के रोळो थारे, क्यां में रांधो खाण मचा राखी है? थारी माऊ ने समझा ल्यो। के समझा ल्यूं? के रोळो माऊ? अरे बेटा रोळो के, अब देख ले, इन तू बिस्कुट अर केला ल्या के देवे है, अर मन्ने बे 500 रुपये ल्या के दिए, बे इंगे रड़क होगी। मैं किसे ने बिस्कुट केला ल्या दिया? तो तैं तो ल्या के दिया, और कण ल्या के दिया? और थे ही तो माऊ ने 500 रुपया दिया, देख्यो मैं आपकी आंख्यां हूँ। अरे बे रुपया रोळो मच रियो है थारे? और के तो, थे ल्या ल्या के माऊ ने दियो, मन्ने दिया के कदे 1 रुपया? अरे बे रुपया मन्ने बण विक्की दिया, के भूरिये मन्ने दिए, माऊ ने देणे। अरे मैं खेत में बेलो बैठ्यो हूँ जिक दिन, मैं डिक्को स्प्रे वाले ने। मन्ने बो के तू माऊ ने दे दी। अरे बे तू बिस्कुट अर केला की बात करो नी, बे मन्ने दोनूं विक्की दिया। के तू ले जाके भाभी ने दे दी। रोळो सारो बींगो है। अच्छा, तो बेटा वो विक्कियो आपणे सासू बहुआं ने लड़ा गयो फेर। और थारा दिमाग तो काम करेगा उन दोनों को, लड़बो करो आपसरी में। तीसरो फायदो उठाए बगैर कोई। विक्किया की बात फेर। माऊ, मेरे एक बात समझ में कोनी, वो विक्कियो पल्लों पीसा लगा लगा के रुपया दिए है, सामान लिया के दिए है, वो आपणे घरे लड़ाई करा के वो चावे के, मकसद के है बींगो? अरे बेटा, बात तो तेरी सही है, पण किंगे कहण पर ही करियो वो काम है। हाँ। नी तो वो क्यां पल्लों पीसा लगावे है? रोळो कठे के है बींगे? का गलत है बेटा? सही बात है माऊ, बींगा आप कहणे तो कुछ है कोनी। इसी थे दोनों बातां में। मैं नी, भाई जी के कहण पर वो काम करियो है। भाई जी सुणो के आंगो कुतियो, अरे गामतर काढ के आया। अच्छा। अरे आं कन छोड़ के गया। अच्छा। आंगो कुतियो बेच दियो, कुतियो कोन दियो अन। कण बेच दियो? आ माऊ र आ थार घर गा। सच के हो, के हो? और कुतियो दियो ही कोनी मेरो। मैं 4 दिनां खातर छोड़्यो और गांव गयो, 4-5 दिनां खातर रिश्तेदारी में, और मैं के रोटी राटी घाल दियो, 4 दिन राख लियो, और लेण आयो तो बस रफा दफा कर दियो मेरो कुतियो। टुकुर टुकुर देखो के हो, जवाब दियो के कहो? कुतियो, अच्छा, वो कुतियो थारो हो के? हाँ भाई जी, वो कुतियो म्हारो ही हो। ए काकी पता नी कठे म्हारो कुतियो सलटा दियो, बेच बाच के खा खू गया। अरे भाई जी, मने ठा कोनी वो कुतियो थारो है के। मने तो मेरा घर का केवे के म्हारे गांव में भेज्यो कुतियो बेचण खातर, वो कुतियो तो मैं 5000 को बेच दियो। देख लियो भाई जी, जे आ स्कीम ना घालां नी तो राज को राज ही रह जा, इयां सलटा देलो कुतियो। चलो कोई नी भाई जी, वो इयां भूल में बेच दियो कुतियो और थारा जका रुपया बणे, मैं थारा मैं दूंगा, कोई टेंशन ना ल्यो थे। अरे माऊ, स्याणी सोती है कीं दिमाग में ले लेकर, भी मैं के करवाण लाग रही हूँ। अरे तो बेटा, मन्ने के ठा आंगा पीसा लागे, मन्ने तो वो सेको हो सासू बहुआं ने दोनां ने, जद मैं कह्यो राकेश ने कह के बिकवा द्यां, 10 रुपया काम आ जाएगा। अरे मैं तो ये सोच्यो जे ताबा आई तो बिक जी, नी तो तलड़ मार के टिपा देस्यां। माऊ, अब टाइम बदल गयो, अब कुतियां का ही पीसा लागे। चलो ये तो मैं करसूं, रुपया देसूं अगला ने। ओळमो होयो जको उतारनो ही पड़ेगो अब। देख लियो भाई जी, कमाल है। चलो भाई जी, मैं थारे 1-2 दिनां में पीसा पुगता कर दूंगा। अब आज तो है कोनी फिलहाल घड़ी, तो 1-2 दिनां में पुगता कर दूंगा पीसा। अरे थे कह दियो म्हारा पीसा आया बरगा हो गया। हाँ। भाई जी, थाने 1-2 दिन में पीसा दे देसी। कोई बात कोनी। और जितने कोई डर है तो की है बिचारा। ना, ना, कोई डर कोनी। थे हाँ भर ली तो दे द्योगा, मन्ने ठा है। ठीक है। अरे बेटा रूप है, चिंता ना करी, दे देस्यां पीसा तेरा, इयां खागे कोनी भाजां। तैं तो रोण जोगा हड़कल्लू हला राख्यो है जमाई, इयां के है तो कुतिया का ही पीसा। धन्यवाद काकी थारो बहुत। अरे धन्यवाद ने तो के मैं तेरी भैंस बेच दी। चलो ठीक है। चलो, चलो भाई जी, मुड़ के ध्यान रखिए करो। ले आजा बेटा। गौर रखिए करो माड़ी मोटी। ले, ए रोण जोगी, मसां कोई 5000 रुपया बण्या, वो टिंगर तो लेके बैठ गयो जमाई। के करां तो मैं अब? ए करां के, अब तो बिने देणा ही होसी, हैं? और डोगर कियां आवे है? ल्यो काकी थारो कुतियो। अरे बेटा, अब इंगे के हो गयो कुतिया के? ओ भाई, म्हारे तो पड़ोस में खा गयो एक जणा ने, म्हारे तो रांद और घला दी। कोनी राखे के तू? ना, मैं तो कोनी राखां काकी, थारो पूठो ले ल्यो। तो मैं बाळूं के इंगो, बी रूप ने दइया जिको 5000 रुपया कोनी देणा पड़े। अच्छा, अच्छा, माऊ, वो रूप भाई जी को है के? अरे हाँ बेटा, रूप को ही है। मैं तो इंगो के बाळां, जा दइया बिंगो। जा दइया, दइया, जान छूटेगी, म्हारा पीसा कोनी देणा पड़े। और के तो, 5000 तो खेड़ो छूट्यो। बढ़िया बेटा, वो तो घणो ही अच्छो काम हो गयो। हाँ। ठीक है, पर ने अड़बात मिटगी। कुत्तो तो वही हो नी? वही हो बेटा, और किस्यो हो तो। काम सारो ही पड़े है बीच में, मिस्त्री पता नी कद आसी। काम भी करवाणो मिस्त्री कनूं, बीच में ही छोड़ दिए। रूप भाई जी, ओ कुतियो थारो है के? हाँ, कुतियो म्हारो है। ल्यो तो माऊ दियो, म्हारे तो गळ ना आ रही है। ओ, बहुत बढ़िया कर दियो। वो थारो है के? हाँ, बैठा बैठा, म्हारो ही है कुत्तो। और चाय पाणी बनावां के? बस, बस जी। बस, म्हारो कुत्तो मिल गयो, सारो कीं मिल गयो बस। ठीक है। बहुत बढ़िया भाई, थारो बहुत बहुत धन्यवाद। नहीं तो माऊ है नी, कुत्ते ने दाब ही लेती। जाओ। भाई जी, इन्हें बांध राख्या करो, वो तो फींच पाड़ दे आदमी की। कोई नी, बांध लेंगा। ठीक है जी। हाँ, बांध लेंगे मैं आप ही।